सिंध सुहारी भागनवारी जी भूमि ते हज़ारें सरमोड़ सुघड़ शाइर अदीब दानिश्वर ॾाहा ॾात धणी पैदा थिया, जिन पंहिंजे कलम इल्म अकुल ॾाहपई ॾाम सां पाण मञायो, जिन जो नालो बरे सगीर में एतिरो त क़द्र जे निगाह सां ॾिठो वञे थो जीअं सोन मथां सुहागो हुजे। जॾहिं खां ॿोलियुनि जो वजूद पियो, क़ौमुनि में क़बीलाई हिसाब सां विरछ थी त ख़ालिक अकबर तख़लीक़ काइनात में हर ॿोलीअ जा मुहाफ़िज़ पैदा कया। सिंधी ज़बान में आलमनि मुफ़क्किरनि ॾाहनि ॾात धणियुनि सां गॾु सुघड़नि बि हक़ जा पैगाम ॾिना। सुघड़नि जूं ॿोलियूं सुहिणियूं, गुफ़्ता वणंदड़ ऐं महफ़िलूं मान भरियूं हूंदियूं आहिनि। अहिड़नि सुघड़नि जो सरताज ऐं भलोड़ शाइर उस्ताद मोहम्मद मलूक अब्बासी आहे। उस्ताद मोहम्मद मलूक अब्बासी 13 डिसंबर 1944 ते मुहन जे दड़े वेझो ॻोठ मोहम्मद खान कलोड़ो में पैदा थियो। मोहम्मद मलूक अब्बासी तालीम जा 4 दर्जा तरजे नामियारे प्राइमरी उस्ताद मरहूम मोहम्मद इस्माइल खां पंहिंजे ॻोठ जे भरिसां प्राइमरी स्कूल में पढ़िया। तंहिंखां पोइ हिन कंहिं बि स्कूल मां तालीम हासिल कोन कई, पर बाक़ी सॼी उमिरि संदसि तालुक़ किताबनि सां ई रहियो। सुघड़ाइप जो फ़न हिन मरहूम उस्ताद मोहम्मद मुरीद ज़हरानी खां सिखियो। उन जी वफ़ात खां पोइ उन वारी सुघड़ाइप वारी पग हिन खे पाराई वई। सुघड़ाइप जो उरूज सिंध जे सदा हयात सुघड़ उस्ताद मोहम्मद मलूक अब्बासीअ खां शुरू थियो, जंहिं कोशिश करे सुघड़ाइप जे फ़न खे वाखो कयो, जंहिं ॾोर बेत गुजारतुनि खां अलावा सींगार, ॾहस, चवणी जा बेत, पहाका, सनाए रसूल, करबला जे कूंदरनि जूं कुर्बानियूं, ॾींहं, रातियूं, महीना, मुंदूं वग़ैरह इन फ़न में वाधारे तौर ॾिनियूं, जिन खे सुघड़ अॼु ताईं पंहिंजी कचहरियुनि में पेश करे ॿुधंदड़नि खां दाद हासिल कयो आहे ऐं कंदा पिया अचनि। 1975 में फ़कीर मोहम्मद मलूक अब्बासी सिंध सुघड़ संगत भलाई तंज़ीम जो बुनियादु विझो, जंहिंजो ताहयात सदर पुण रहियो। उन तंज़ीम जी वाध वीज लाइ कोशिशूं बि कयई। मोहम्मद मलूक खे ज़िंदगीअ में ई मञता तौर कई एवार्ड मिलिया, जिन में शाह लतीफ़ एवार्ड, सचल एवार्ड, कलंदर शहबाज़ एवार्ड ऐं ॿिया खोड़ सारा एवार्ड पिणु शामिल आहिनि। सदा हयात सुघड़ मोहम्मद मलूक अब्बासीअ खे उहो मुनफ़रद एज़ाज़ पिणु आहे त सुघड़ाइप वारे फ़न जो पहिरियों साहिब किताब सुघड़ शाइर आहे। संदसि तख़लीक़ात में गुलशन ॾोर, मोती मोर मलूक जा, मोतियुनि मुठ मलूक जी, मुंहं मथां जिन जा, माणक मोती मलूक जा शामिल आहिनि। मोर मलूक अब्बासीअ जे उन अवामी अदबी खज़ाने में अञा बि केतिरा ई हीरा मोती लाल अणछपिया आहिनि। संदसि आख़िरी लफ़्ज़ हुया त मुंहनि जे दड़े जे स्टूपा जा वारसो पंहिंजे ईंदड़ नस्ल खे उन्हनि क़ीमती हीरनि जे बारे में आगाह ज़रूरु कजो। फ़कीर मोहम्मद मलूक अब्बासी न सिर्फ़ सुघड़ ऐं शाइर हो, पर हू हिकु फ़कीर मंश इंसान बि हो। अॼु जे मतिलब परस दुनिया में अहिड़ा बेबहा बालम, जिन जी ओताकुनि तां बुखायल ऐं सायल ख़ाली न मोटनि, अहिड़ा माण्हू नायाब थी विया आहिनि। फ़कीर मोहम्मद मलूक अब्बासी उन्हनि खूबियुनि ऐं सलाहियतुनि जो मालिक हो। ग़रीब तोड़े मिसकीन, हारी नारी, पढ़िया तोड़े अणपढ़िया, वॾेरा तोड़े कामोरा, सभिनी सां हिकु जहिड़ो शफ़क़त भरियो लहजो ऐं न्याज़मंदीअ वारो रवैयो रखंदड़ हो। सुघड़ मोहम्मद मलूक अब्बासी सुघड़ाइप जे फ़न खे जेकी जला बख़्शी, उन जे वाद वीज लाइ पाण पतोड़ियो सिंध जा शहर ऐं ॿाहिराड़ियूं घुमी फिरी उते आम माण्हुनि में लोक अदब ऐं शाइरीअ में पंहिंजा सवें शागिर्द पैदा कया। उहे सिंध समेत दुनिया भर में पंहिंजो नालो मञायूं वेठा आहिनि ऐं पंहिंजे सुघड़ता जे ज़रिए सिंधी ॿोलीअ जो बचा कयूं पिया अचनि। उन खां अलावा साल में तक़रीबन 2 सुघड़ कचहरियूं पंहिंजे ॻोठ वारी ओताक में मुनक़द कराईंदो हो, जंहिंमें न सिर्फ़ समूरी सिंध मां सुघड़ बिरादरी शिरकत करे पंहिंजा शेर ॿुधाईंदी, पर सिंध जा नामियारा अदीब डॉक्टर नबी बख्श बलोच, दुर मोहम्मद पठान ऐं ॿिया खोड़ सारा अदब दोस्त माण्हू शिरकत पिणु कंदा हुआ। सच में उस्ताद मोहम्मद मलूक अब्बासी हिकु अज़ीम इंसान हो, जंहिं सिंध ऐं सिंधी ॿोली ऐं सिंधी सक़ाफ़त में जान विधी, जंहिंजे बदौलत अॼु सिंध जे झर झंग में सुघड़ कचहरियूं क़ाइमु ऐं दाइमु आहिनि।
संदसि शाइरीअ में सिंध ऐं सिंधियुनि जे दर्दनि ऐं मसइलनि जी तमामु सुहिणे नमूने अकासी कयल आहे। बसी हुस्न हबीब जो दहलिया कुल दलाल, जॾहिं अल्लाह जो राज़ त वाक ॾेई न पिया सघनि। बसी हुस्न हबीब जो दहलिया कुल दलाल, मोटाए विया मलूक चे हीरा मोती लाल, दोस्त जॾहिं भले कयासि भाउ तॾहिं मिलियसि इज़त अब्बासी चे। सुगड़ मोहम्मद मलूक अब्बासी शुगर जे मर्ज़ में काफ़ी अरसो मुब्तला रहियो। उमिरि जे आख़िरी साल में हू तमामु घणो बीमार थी पियो ऐं साणसि उमिरि वफ़ा न कई। हू कराचीअ जी जना अस्पताल में 2 जून 1998 7 सफ़र ते असां सभिनी खां विछड़ी वियो।